गंबट भरिसां हिकु महीनो अॻु अगड़ा जी हद कचे में सियाल ऐं जतोई बिरादरी जो थियल ज़मीनी तकरार में थियल बिटे क़त्ल जो निबेरो। ख़बर मूजिब गंबट वेझो कचे में ज़मीन जी मालिकी तां क़त्ल थियल सियाल बिरादरी जो नौजवान अली जान सियाल ऐं जतोई बिरादरी जो अमीर बख्श जतोई क़त्ल थी चुका आहिनि। जतोई बिरादरी वटि मेड़मिंत काफ़िले जी अॻवानी एडवोकेट रज़ा शर ऐं सिंध तरक्की पसंद पार्टी जे अॻवान शफ़क़त खान महेसर, फंक्शनल लीग सिंध जो अॻवान निसार अहमद अबड़ो, सिकंदर अली चांडियो, सरदार अमजद अली ॼामड़ो, सिंध मल्ला फोरम अॻवान आफ्ताब मीरानी, एडवोकेट ग़ज़ाला सहतो, शबनम सहतो ऐं ॿियनि समेत माण्हुनि मेड़मिंत काफ़िले में शिरकत कई। जतोई बिरादरी जे क़त्ल थियल अमीर बख्श जे वालिद मुरीद जतोई तरफ़ां मेड़मिंत काफ़िले खे सुठी मोट ॾींदे चयो त असां बिरादरी जे चङनि सां सलाह करे फ़ैसिले जी तारीख़ रखंदासीं। अमां सभिनी आयल महिमाननि जा लख थोरा जो अव्हां असांजी नस्ल कुशी रोकण लाइ कही आया। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची